हुआ त संत नेणूराम साहिब जिन जे सालाना लगंदड़ मेले में लखें अक़ीदतमंद ईंदा आहिनि ऐं पंहिंजे हिस्से जो कम कंदा आहिनि, पर ही बुज़ुर्ग गुज़िरियल 17 सालनि खां सिर्फ़ पानी पीआरे जल शेवा कंदो आहे। दिलीप लोहाणे जो ताल्लुक खिपरे सां आहे, जेको कंहिं वक़्त में वॾो सेठ हो ऐं पंहिंजे कारोबार में नुक़सान थियण बाद अची उन संतनि जूं नगरियूं वसायूं। दिलीप कुमार खिपरे शहर जो लोहाणो वाणियो जो ॾाॾे जी हींअर आश्रम में आयो आहियां, वरसी जो मेलो मिलान ऐं जल शेवा प्यारंदो आहियां। ॾाॾे खां मुंहिंजी ज़िंदगी भर जो कोल हो, ॾाॾा जेसां मुंहिंजी हयाती आहे तुंहिंजी जल शेवा कंदो ऐं ॾाढो आनंद ईंदो आहे। ॾाॾे जे ऐं शेवादारनि खे पाणी प्यारंदो आहियां, नंढड़नि ॿारनि खे वॾनि खे मूंखे ख़ुशी थींदी आहे। ॾाढो लॻो तूं यार वॾी ॻाल्हि आहे। ऐं जेका पैसा घुरा मूंखे वीचारा झोली ॾियनि, पैसा ॾियनि, सीरा ॾियनि, हर शइ मूंखे ॾियनि था। ऐं ॾाॾे जी जेसाणी मुंहिंजी ज़िंदगी हूंदी ऐं ॾाॾे जी शेवा जल जी कंदो रहंदुसि। नवाब शरीफ़ यकदमि 300 रुपया 55 रुपया फुटी कटी ऐं 2 करोड़ जे किराप आयो। अॼु त 1 अरब थियनि था, उन ते 400 रुपया मण फुटी हुई। मुंहिंजे मिट माइट भाउरनि हथ कढी छॾिया, चई वञी ठाकुमल जो पुटु पिनी पियो, ॿुॾी मर। ऐं संतनि जी हाज़िरी पई, संत मूंखे चयो तूं ॿुॾी न मर, तूं माण्हू खे बोड़ जल शेवा कर। ॾींहुं राति टैंकर भरिजी ईंदा आहिनि, मिठी मञा डायरेक्ट, ऐं मोबाइल कंट्रोल सॼो असां वटि आहे। जल शेवा जो जिते बि का खामी आहे उते असीं शेवादारी लॻा पिया आहियूं। दिलीप कुमार लोहाणे जी हिकिड़ी ख्वाहिश आहे, हू चाहे थो त हू संत नेणूराम जे आश्रम में ईंदड़ हर माण्हू खे पाणी पंहिंजे हथनि सां पियारे ऐं दिली सुकून हासिल करे, ऐं हिन जे अहिड़े ई अमल जे करे मेले में ईंदड़ हर माण्हू इन सां प्यार ऐं मोहबत करे थो। कैमरा टीम सां गॾु फ़कीर बशीर अहमद, आवाज़ टीवी न्यूज़, मिठी थरपारकर।